निलंबित आईएएस समीर विश्नोई, कोयला कारोबारी सूर्यकांत तिवारी समेत चार ला कोर्ट म करे गइस पेश। ज्यूडिशियल रिमांड के बाद एक बार फेर कोर्ट म करे गए हे पेश। सुनील अग्रवाल के जमानत याचिका खारिज। साथ ही चारों ला 14 दिन के न्यायिक अभिरक्षा म भेजे गइस जेल। दुर्ग धमधा थाना अंतर्गत ग्राम अकोली म अंतर्राज्यीय विवाह करना एक युवक ल परिस भारी। दूसर जाति के युवती ले विवाह के बाद गांव म रहे बर सामाजिक लोगन भीख मांगे अउ 50,000 के अर्थदंड के सुनाइस फरमान, साथ ही हुक्का पानी करिस बंद। जगदलपुर चिड़ईपदर म मौजूद संस्कार the Gurukul international school के हॉस्टल के मेस म फास्ट फूड खाए ले 16 ले 20 लइकन के बिगड़िस तबियत। सब्बो लइकन ल फूड पॉइजनिंग के हे शिकायत। दू छात्र के हालत हे गंभीर। मोबाइल टावर लगाए के नांव म करोड़ों के ठगी करइया गिरोह के रायगढ़ पुलिस करिस भंडाफोड़। गिरफ्तार 22 आरोपी म 14 युवती घलो हे शामिल। कोलकाता म संचालित कॉल सेंटर म दबिश देके करे गए कार्रवाई। जशपुर म सन्ना के प्रीतम होटल म खाद्य सुरक्षा विभाग मारिस छापा। कार्रवाई म स्वास्थ्य बर बेहद हानिकारक रंग के इस्तेमाल करे के मामला होइस उजागर। टीम ह खाद्य सामग्री ल कराइस नष्ट। चिटफंड कंपनी के नांव म 4 करोड़ ले ज्यादा के ठगी करइया डायरेक्टर ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी दिनेश सैनी ल उज्जैन ले लाए गइस जशपुर। आरोपी ह चिटफंड कंपनी म पइसा दोगुना करे के झांसा देके 4 करोड़ ले ज्यादा के करे रहिस ठगी। सुकमा के कोंटा म सबरी नदी म नहाए के दौरान बोहाए एसबीआई कैशियर तिरुपति राव के शव 2 दिन के बाद करे गइस बरामद। सबरी नदी म 52 घंटा चलिस रेस्क्यू ऑपरेशन। कोंटा ले 10 किलोमीटर दूरिहा आंध्र प्रदेश म मछुआरा मन शव ल देख पुलिस ल दिहिस जानकारी। बलौदाबाजार म हादसा के कहर हे जारी। नगर पंचायत लवन म ट्रक ह बाइक सवार ल मारिस टक्कर। हादसा म एक के होइस मौत, उहें तीन लोगन हे घायल। दंतेवाड़ा कुआंकोंडा थाना क्षेत्र के भूसारास घाटी म जिया कोरता के जंगल म मिलिस 8 लाख के खूंखार नक्सली के शव। मृत नक्सली देवा उर्फ तिर्री मड़कामी कटेकल्याण एरिया कमेटी के रहिस सदस्य। माओवादी मन द्वारा मार के जंगल म फेंके के हे आशंका।